नमस्कार, में तुं'दा अपना भ्राऽ मास्टर कालू राम। अज्ज में तुसेंगी इक नशे उप्पर गल्लबात करियै सनागा। दोस्तो, नशा जेह्ड़ा ऐ किसे बी किस्म दा, ओह् साढ़े आस्तै खतरनाक ऐ। आओ, अज्ज सारे संकल्प लैचै, कसम खाचै कि नशा जेह्ड़ा ऐ, असें अपने जीवन कशा दूर करना ऐ, अपनी जिंदगी कशा दूर करना ऐ, और अपने देश गी, अपने परिवार गी, अपने जिस राज्य च अस रौह्ने आं, उस राज्य गी नशा मुक्त बनाना ऐ। नशा किसे बी किस्म दा ऐ, जि'यां तुस बीड़ी, सिगरट जां होर केई किस्म दे खाने पीने आह्ले जेह्ड़े नशे न, इ'नेंगी असें दूर करना। साढ़ी जेह्ड़ी अज्ज दी पीढ़ी ऐ, एह् इस पास्सै गी जादा रुझान रखदी ऐ। असें इ'नेंगी समझाना होग, इं'दे कोल बैठियै एह्दे नुकसान ते फायदे दे बारै सनाना होग। जदूं बी तुसेंगी कदें ऐसा लक्षण सेही होंदा जां बच्चें बिच्च ऐसी कोई आदत पाई जंदी ऐ, जेह्ड़ा बच्चा मजबूर होंदा ऐ जां अपने आप गी मजबूर करदा ऐ, तां समझो कि बच्चा किसे बुरी आदत दा शकार होआ दा ऐ। तो नशा अज्ज घर घर ते नेईं, पर इक समें औना कि एह् घर घर पुज्जी जाना। सरकार ने बड़े अच्छे ते बड़े सुलझे दे कदम जेह्ड़े न, ओह् पुट्टे दे न। समझाई समझाइयै इक अभियान दे तौर उप्पर बी सरकार जेह्ड़ी ऐ, कोशश करै दी ऐ कि नशा मुक्त भारत बनाया जा, नशा मुक्त जेह्ड़ा ऐ, ओह् राज्य बनै, नशा मुक्त इक पंचायत, इक ग्रांऽ, इक परिवार बनै, ते उस परिवार दा, उस घर दा जेह्ड़ा ऐ, जीवन बड़ा सुखद र'वै। तुसेंगी पता बी ऐ कि नशा जेह्ड़ा ऐ, ओह् माली हालत साढ़ी होने दे बावजूद बी, अगर साढ़ी ओह् अच्छी माली हालत ऐ, तां बी कमजोर होई जंदा, ते जे अस अग्गें गै कमजोर आं माली हालत, ते फिर ओह्दा केह् होग? पैसा धेला ते पानिया लेखा बगदा ऐ। और एह् चीजां ऐसियां न, पैसे धेले कशा बी असेंगी खोखला करदियां ते साढ़े अपने शरीर कोला बी असेंगी खोखला करदियां, और जिंदगी जेह्ड़ी ऐ, ओह् जीने दे लायक नेईं रौंह्दी। मित्तरो, नशा एह् कोई जरूरी निं ऐ कि बड्डे लोक जे गै करदे न। एह् बच्चे जेह्ड़े न अज्ज दे, एह् किसै रूप च बी नशा करी सकदे। चाह् बी इक ऐसा गै नशा ऐ, बड़े हारे लोक चाह् दे आदी होंदे न। चाह् तुस जानगे ओ ते अगर तरीके कन्नै पीती जा जां लैती जा, तां ओह्दा कोई, में आखी निं सकदा कोई फायदा होऐ, पर चाह् दे बी नकसान गै नकसान न, लास गै लास न। ते कोई पैसे दा बी लास ऐ और दूआ साढ़े शरीर दा बी लास ऐ। और इ'यां गै होर केई नशे न अज्ज घर घर, ग्राएं ग्राएं च, जेह्ड़ी साढ़ी सुरक्षा तंत्र ऐ साढ़ा, जि'यां पुलिस ऐ जां होर केई जेह्ड़े मैह्कमे न, इस दी खोज च लग्गे दे न कि नशे करने आह्लें गी जां नशा जेह्ड़ा मुहैया करांदे न, उं'दी धरपकड़ कीती जा, उ'नेंगी पकड़ेआ जा और एह् सलाखें दे पिच्छें पाया जा। तुं'दे अग्गें बी इ'यै इक मेरी बी अपील ऐ कि अस अपने डोगरे भ्राऽ, अपने डुग्गर चा जिन्नी बी, मतलब, कोशश होई सकदी ऐ करियै ते इस नशे गी दूर करचै और अपने बच्चें गी इक सिद्धे रस्तै ते सुखल्ले जीवन च और सुदृढ़ जीवन जेह्ड़ा होंदा ऐ, ओह्दे च पाचै। ते बाकी तुस आपूं समझदार ओ। घर च नशे आह्लियां चीजां लेआना, एह् बड़ा जुर्म ऐ। और चौक चौराहें च बैठियै नशा करना, अपने बच्चें सामनै धूम्रपान करना, जां परिवार गी धूम्रपान करने आस्तै मजबूर करना, जां बच्चें गी भेजना, दकानै पर भेजना, हट्टियें भेजना, जां साढ़े आस्तै बीड़ी सिगरट मंगवाना, इस किस्म दियां, एह् बच्चें गी आखना, इं'दा नांऽ लैना बी इक अभिशाप ऐ। एह् चीजां जेह्ड़ियां न, देश गी ते खोखला करङन ही करङन, साढ़ी जेह्ड़ी ऐ औने आह्ली पीढ़ी ऐ, औने आह्ली जनरेशन ऐ, औने आह्ला जेह्ड़ा साढ़ा भविष्य ऐ, उसी बी कमजोर करङन। ते मित्तरो, में एही अनुरोध करगा सारें अग्गें कि आओ, अज्ज स्वतंत्रता दिवस उप्पर इक संकल्प लेचै ते इस नशा मुक्त अभियान गी अग्गें बधाचै और साढ़ा देश नशा मुक्त होऐ, साढ़ा देश जेह्ड़ा ऐ ओह् इक मजबूती आह्ले पासै बधै और साढ़ा ग्रांऽ जेह्ड़ा ऐ ओह् इक मजबूती आह्ले पासै गी बधै, साढ़े च भाईचारा बधै और सारे लोक सरमाएदार होन, सारें कोल खु'ल्ला पैसा होऐ, सारे लोक अच्छे ते सुखल्ले जीवन जीन और हर बंदे दा जेह्ड़ा शरीर होऐ, अपना तंदरुस्ती र'वै ओह्दे च और फिजिकली फिट होऐ, तां कि दिक्खने बी हट्टा कट्टा ते सुंदर लग्गै और रोग मुक्त होऐ। रोग मुक्त अदूं गै बंदा रेही सकदा जदूं ओह्दे कोल कोई बुरियां आदतां नेईं हैन, खास करियै नशाखोरी नेईं ऐ। होर बाकी असें आयुर्वेद आह्ले पासै गी बधना चाहिदा, देसी चीजां जेह्ड़ियां उं'दा सेवन करना चाहिदा। अपने घरें च जेह्ड़ी ऐ ओह् तरकारी जेह्ड़ी सब्जी जिसी अस आखने ओह् लानियां चाहिदियां। हून सीजन अग्गें असें सब्जियें दा आना ऐ, अपने घर बच्चें गी आदत पानी चाहिदी, बाड़ी आह्ले पासै गी लेई जाना, उ'नेंगी सब्जियां लाना दस्सनियां चाहिदियां और उं'दे कन्नै आपे बैठना, डोगरी च गल्लां करनियां। अस गोंगलू बी लांदे हे, मूलियां बी लांदे हे, बच्चे कड़म बी लान्ने, गोभी बी लान्ने, पर उ'नें अज्ज एही सिक्खे दा कि एह् हट्टिया दा गै थ्होंदा। ते बच्चो, उ'नेंगी समझाना कि बच्चो, एह् हट्टिया दा निं थ्होंदा, हट्टिया पजाया जंदा ऐ। साढ़े जैसे, थुआढ़े जैसे बड्डे बड्डे किसान न, जेह्ड़े बेचारे मेह्नत करदे दिनें रातीं, मेह्नत करियै ते एह् सब्जियां जेह्ड़ियां हट्टिया पजांदे न ते उत्थुआं फिर मुड़ियै साढ़े जैसे लोक जेह्ड़े बैठे दे न, ओह् पैसे खर्चियै, पैसे देइयै ते ओह् लेआंदे ते अपना घर दा सर्कल चलांदे। पर नेईं, अगर अस एह् चीजां खुद घर करचै ते कोई मैंह्गाई निं ऐ। मैंह्गाई ते उ'नें लोकें आस्तै जि'नें कुसै कम्म निं करना, सिर्फ पैसा कमाना ते घर कोई कम्म निं करना, घरै दा कोई कम्म निं करना, नौकरें उप्पर निर्भर रौह्ना। ते आपूं तुस सोची लैओ कि जदूं बंदा कुछ बी निं करग ते फिर ते उसी मैंह्गाई मैंह्गाई होनी ऐ। ते असें एह् चीज करना चाहिदी, आत्मनिर्भर भारत बनाना ऐ, अपने आप गी मजबूत करना ऐ और हर चीज जेह्ड़ी ऐ ना, उसी इक अच्छे ते स्हेई तरीके कन्नै लेइयै अग्गें बधना ऐ। अपने ग्रांऽ दी मजबूती आस्तै अग्गें निकलना ऐ। हर ग्रांऽ च, हर म्हल्ले च अच्छे अच्छे लोक न, उं'दी सलाह् लैनी, अपने सरपैंचें पंचें कोल जाना, नमियां नमियां जेह्ड़ियां स्कीमां औंदियां एग्रीकल्चर, खेतीबाड़ी दियां, जां फिर जेह्ड़ियां समाज बरोधी होंदियां, जेह्ड़ियां समाज गी खराब करदियां, उं'दी जानकारी लैनी ते उ'नेंगी अग्गें बधाना ऐ। और बच्चें गी जरूर शिक्षत करना ऐ, सारें बच्चें गी पढ़ाना ऐ, स्कूलें तक पजाना ऐ। कोई बच्चा मतलब अनपढ़ निं र'वै। एह् सरकार दा ते इक आह्वान है ही ऐ, पर असें लोकें बी अग्गें बधना ऐ ते इसी आह्वान गी कामयाब करना ऐ। और तुसेंगी एह् बी पता ऐ कि इक जदूं शिक्षत इंसान होंदा ऐ, पढ़ा लिखा इंसान होंदा ऐ, ते ओह्दे बिच ते इक अनपढ़ च फर्क ते पौंदा ही पौंदा ऐ। आखर च में एह् आखगा कि कोई बी, चाहे ओह् सरकारी नौकरी करदा ऐ, चाहे प्राइवेट नौकरी करदा ऐ, नशा कुसै निं बख्शदा, नशा बर्बाद गै करदा ऐ। चाहे ओह् पैसे आह्ला ऐ, चाहे ओह् बिना पैसे आह्ला ऐ, नशा कुसै निं बख्शदा। आओ, जम्मू कश्मीर चा नशा भगाचै, अपने जम्मू कश्मीर गी नशा मुक्त बनाचै ते अपना जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् खुशहाल जीचै। जै हिंद, जै भारत।